मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूरणमल का प्रणाम। मौसी राम राम। अरे, हाँ। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत लड़का। ओहो। आज से मैंने पहले कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? इब देख लिया। हाँ। मौसी, मेरा नाम पूरणमल है और मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, यानी मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आपका आशीर्वाद लेने आया हूँ। आशीर्वाद दो। एक मिनट, एक मिनट। हाँ। आशीर्वाद दूंगी तन्ने, लेकिन पहले नू बता, तन्ने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले? मौसी का मतलब माँ के जैसी माँ, मम्मी, मौसी। माँ। माँ। अच्छा जी, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? नहीं लग रही ना? पागल, मैं तेरी माँ नहीं लगती। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तने। ना पागल, अपनी उम्र देख और मेरी उम्र देख, हम माँ बेटा से थोड़ी लग रहे हैं। मौसी, उम्र मेरा बाप देखेगा, तेरी मैं नहीं देख सकता। मेरी बात सुन। हाँ, मन्ने आशीर्वाद दे दे, मैं घर जाऊंगा अपने। तेरे रूप हुस्न को देख करके मैं तो मोहित होगी तेरे पे। अच्छा। और सुन, माँ वाँ मौसी ओसी मत बोल। और? तू मुझे जान बोल, जानू बोल, दिलरुबा बोल, ओहो। जानेमन बोल, जाने जिगर बोल। ये सारे बोलण के हक मेरा बाप का है, मेरा तो मन्ने नू लागे तेरे विचार ठीक नहीं है, मन्ने तेरा आशीर्वाद भी नहीं चाहिए। मैं चाल्या महल में। ओहो, तेरा बाप तो देख बुड्ढा हो ले, देख, देख कैसे मुंह पाड़े बैठा। अरे मुंह बंद कर ले, मक्खी बड़ जागी। मेरी बात सुन कि पूरणमल, इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके, इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके। और पूरणमल, आप हमारे हो न हो, लेकिन हम आपके हो चुके। मौसी, मन्ने तेरे विचार ठीक नहीं लाग रहे, मैं जाऊं घर। सुन, सुन, सुन। हाँ। अरे, तन्ने आशीर्वाद नहीं चाहिए? नहीं चाहिए अब आशीर्वाद, तू बेरा ना किसो आशीर्वाद देगी। ना, ना, ना। हाँ। आशीर्वाद तन्ने दूंगी, लेकिन एक बार अंदर चल पहले। अंदर नहीं, बाहर ते ही दे। महल के अंदर चल, तन्ने आशीर्वाद चाहिए ना? मैं तो गेट पे ते ले लूंगा आशीर्वाद। ना, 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 अंदर चल। ना, भीतर ना जाऊं। सुन मेरी बात। सुना दे। आइए गुरुजी। के आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। नीत डिगावे पूत पे। अच्छा। तू नीत डिगावे पूत पे। मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मुझे तो लगता है पूरण, तुझे भी कुछ कुछ सा होने लग गया। क्यों? फीलिंग जग रही है तेरी भी। क्यों? देख कैसे मौसी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? मौसी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी कदी नू भिड़न नहीं हो रही है। अच्छा, कोई बात नहीं पूरण। चाहती क्या हो आप? मैं चाहती हूँ कि पूरणमल तुझे पति समझ लिया, माँ ना कह सत्यानाशी। कि पूरणमल तुझे पति समझ लिया, अरे माँ ना कह सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। कि माँ मौसी में फर्क नहीं, अरे माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? ओहो। बेटे पे बदनीत धरे, तू माँ धर्म की मेरी। अरे मैं तेरी माँ नहीं हूँ कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तो उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेव मेरा ना काबू में आता। मौसी, तेरा जोबन ना काबू में मेरो बाप ही करेगो, मेरे बस की बात कोन्या। ना, सुन ले मेरी बात। सुन ले मेरी भी। तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। मैं जान गया तेरी नजरां में सै खोट। तेरे पिता से मिलती कोन्या जोट। बेटे पे मत धरे पाप की पोट। तू बेटे पे मत धरे पाप। सॉरी। हाँ। और मैं तेरी माँ। और तू मेरी माँ। इन दोनों बातों ने भूल जा। क्यों? पागल, ये दिन, ये मौका बार बार नहीं मिलता। आजा अंदर। किंतु आशीर्वाद दूं तने। आशीर्वाद तो तू दे देगी, पर न्यू तो सोच, मैं बेटा हूँ, तू माँ है। अच्छा। हाँ। देख पागल, इन बातों में कुछ नहीं रखा पागल। अरे, जब हर चीज उम्र देखी जाती है बेटा। बेटा देख, अब तो मुंह तै भी निकल गई, बेटा ही तो सोच ले। सुन मेरी बात। कह दे। अरे तेरा मेरा, अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया तेरा लग्या इश्क का रोग। मैं जान गया तेरे लगा इश्क का रोग। चाल से जबर, चाल से जबर, चाल से जबर पूरण कर ले भोग। मैं पाप करूं। अच्छा। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं, मन्ने थूकेंगे सब लोग। इस माँ बेटे के प्यार में। अच्छा। इस माँ बेटे के प्यार में। तू मत ना मौसी खार करे। आजा, आजा, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओ मौसी। डट जा मौसी। ओ मौसी। क्यों पूरण? हाँ। कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? मौसी, कुछ कुछ तो हो जा, पर मैं करवाना नहीं चाह रहा कुछ कुछ। तू माँ है मेरी, इतनी मेहनत मेरे बाप की गैल कर ले तो कोई दिक्कत वाली बात ना हो। ओहो। तू कुछ ज्यादा ही बन रहा है। ज्यादा ही मैं बन रहा हूँ। अच्छा। और इससे ज्यादा मैं अपने बाप के धोरे जाकर बनूंगा। तू मन्ने जाण दे के तो आशीर्वाद दे दे। मेरी बात सुन। हाँ। मैं तुझे आखिरी बार प्यार से कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, फायदे में। और ना मानूं तो? नहीं मानेगा तो देख लिए। तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मैं तुझे दूसरा रूप दिखा दूंगी अपना, दूसरा। दूसरा रूप कौन सा है मौसी? तेरा को माता मूता तो ना भरे तेरे में? तुझे पता नहीं है अभी मेरे रूप कितने हैं। तू चाहे कितने रूप दिखा ले, मानू कोन्या बात ने। मतलब मेरी मानेगा नहीं? ना। तो सुन। सुना। तन्ने मरवा दूं, हैं? तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेल। जाणू सूं होया तेरी आ विष की बेल। अच्छा। जाणू सूं होया तेरी आ विष की बेल। छम्मा की तू कस के खा ले नकेल। गुरु अमित कहे। अच्छा। गुरु अमित कहे मूंगा में ना लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। कैलाश चंद्र राम ने। अच्छा। कैलाश चंद्र राम ने। तेरी निंदा ना संसार करे। आजा, आजा रे, आजा। पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। मानूंगा नहीं मौसी तेरी बात। अच्छा। चाल महल में। अच्छा। हाँ। तो तू के चालेगा महल में, तेरे तो पीछे पीछे मैं चालूंगी, देख। आजा।